रउआ जौन बा शादी से पहले पता रहे कि यहाँ के शादी हो गई बा एगो? पहले पता रहे लेकिन उतना ना रहे कि घरे बारी की भाग गई। बाद में पता लगल कि भाग गई बारी। बाद में पता लगल कि भाग गई बाड़ी। तो अभी रउर का विचार बा? उ कहो तारी कि हमहू रहे में घर में, तो हम रहे मुँह रहे हमके खर्चा पानी देम जन करके खियाएम जे का करेम जे। मैंने रउआ उनका के रखे का तैयार बानी? हाँ एगो घर में दोनों आदमी रह जाएम लोग? हाँ रह जाएम। कर्जा पैंचा केंगा सधल ह? कर्जा जोन दियाई लोग केंगा सदल कर्जा पैंचा केंगा सधल ह? हम देनी हो कर्जा पैसा। आँ? हम देनी हमारे पापा भैया दियो तो हम भरनी हो। और पापा भैया देनी हलो यहाँ के भी रोवत नहीं, यहाँ के भी आँख में आंसू बा। तो अभी रोवा लेकिन दोनों आदमी साथे रहे के तैयार बानी रउआ? रउआ तैयार बानी? हम बानी सा। लेकिन ऊ कहतारी कि हम ना रखे उनका के हटाव, रउआ के कहतारी कि भगाव। हम घर के कर्जा भर दिले बनी, दरवाजा लगा दिल बनी, तो हम केंगा आप चल जाई। रउआ मैंने चाहता नहीं कि वो रहो समऊ रही। हाँ एगो रूम में उ रही एगो में हम। तो शादी केंगा भई? लव मैरिज रउआ लोग कैले बनी? हाँ लव मैरिज हाँ देख सकता नहीं कि यहाँ के ऑर्डर भगवे जमा राखो। माने दोनों मेहरारू के रउआ रखे के तैयार बानी? हाँ दोनों रखे के हम तैयार बानी। माने यहाँ के भी रउआ रखे के तैयार बानी और अपना पहिलका पत्नी के भी? पहिलका पत्नी के भी रखे के तैयार अच्छा, बानी। एगो बात बताई हमरा के, रउरा विदेश में गईनी, विदेश में रउरा रुपया कमैनी, हाँ। रउर लव मैरिज शादी हो, हाँ। दूसर को रउर शादी लव मैरिज हाँ। हटे, रउरा शादी करनी, दूगो बाल बच्चा भइल, आखिर का बीच में बात विवाद भइल कि उ रउआ के छोड़ के चल गई? हम विदेश में हम उजा रहनी तो उ मीठा मीठा जैसे बात करके हम ना जानते हैं का उनका केहू के संग चक्कर चलता है का चलता है, उ पैसा लेके जैसे फरार घर बाटे श्रवण कुमार पांडे के में दूगो कमरा बा। कैमरा में से चाहे के दिखाई, हई पहिलका कमरा बा, हई मेन गेट बाटे जौना से रउरा घर में एंट्री करेम, और जस्ट मेन गेट के बगल में हई कमरा बा जहाँ पे यहाँ के अपना दूसरका पत्नी के लेके रखतानी। ये कमरा बा जहाँ पे दूसरका पत्नी यहाँ के रखतानी। अब यहाँ के कहा नाम बा कि जौन दूसरका रूम बाटे, जौन दूसरका कमरा बाटे, एक कमरा में हम अपन पहिलका पत्नी के रखे खातिर तैयार बनी। लेकिन पहिलका पत्नी के कहा नाम ई बा कि हम रहेम उ ना रही हैं, मतलब कि अभी जौन शादी भइल ह 2-4 साल पहले, ये पत्नी के तू हटाव। हम जैसे पैसा हम भेजत गईनी उनमें से 60,000 रुपया कर्जा देहली, बाकी पैसा ना दे के सारा इकट्ठा करके पैसा लेके फरार हो गईली। हमरा से मीठा मीठा बतियावत गईली, हम उनका के पैसा देत गईनी। जब बाद में हमरा पता लागल कि जो घरे नहीं की, घर छोड़ के फरार पहिलका जौन मेहरारू रली है यहाँ के, पहिलका मेहरारू, उनका से रउरा का कहे के चाहतानी? बोली, कुछ कहे के चाहतानी उनका से? उनका के बुलावे के चाहता नहीं। दुआ शादी जौन बारा लव मैरिज होते। लव मैरिज में कैसन माने लव मैरिज भइल के वाले उनके बीच में जौन जौन भी हम बात- पैसा भेजले बानी ओकर कोनो न्याय नहीं के। अल्बेस्टर बेच ली, घर में पेटी बा, पेटी में के सामान जो जितना रहे, हम विदेश से सोना के गहना भी खरीदले रहनी तौन भी एगो नहीं खे। है जौन चांदी के एगो बावे तौन दूसर की शादी भइल तहाँ से हमरा मिलल है, तहाँ से लोग दियल है, बाकस पलंग दियल है। हेमे बहुत हम बनी सामान- अमरजीत कुमार गिरी रहुआ देखतानी भोजपुरिया झकोरा। भी हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के इंदरवा पंचायत में। सबके बता दी कि हमरा बगल में बानी श्रवण कुमार पांडे जी, इंदरवा पंचायत के यहाँ के बानी। और कहानी अगर शुरुआत से बतावल जाओ तो यहाँ के पहिलका शादी भइल बा एगो लड़की से, कौन हुआ के ओहो लड़की के देह से दूगो बच्चा। पहिलका शादी भी यहाँ के लव मैरिज कैले बनी, दूसरका शादी भी यहाँ कैले बनी, दूसरका शादी भी यहाँ के लव मैरिज कैले बनी, दूसरका पत्नी के देह से भी दूगो बच्चा। और परेशानी का बा? परेशानी ई बा कि पहिलका पत्नी शादी के बाद से दूगो बाल बच्चा भइल, ओकरा बाद से कर्जा पैंचा श्रवण कुमार पांडे के ऊपर ज़्यादा हो गई, जौना के बाद से पत्नी जौन बाड़ी श्रवण कुमार पांडे के छोड़ के रउरा विदेश चल गई। अच्छा, रउरा विदेश चल गई? हम विदेश चल गई सर, कुछ कर्जा लेके विदेश गईनी जे कमा के हम भेजम तो तू दी है। जैसे पैसा हम भेजत गईनी उनमें से 60,000 रुपया कर्जा देहली, बाकी पैसा ना दे के सारा इकट्ठा करके पैसा लेके फरार हो गईली। हमरा से मीठा मीठा बतियावत गईली, हम उनका के पैसा देत गईनी। जब बाद में हमरा पता लागल कि जो घरे नहीं की, घर छोड़ के फरार बढ़ी या तू पैसा कहाँ भेजत रहो, मोबाइल बंद हो गई, तो तब हम उजा से इमरजेंसी आवे के लगनी चाहे तो हमें इमरजेंसी छुट्टी ना मिलल। तो ओकरा बाद से बहुत कोशिश करके झगड़ा झंझट करके हम इमरजेंसी ना लगा के एकदम एथी फाइनल चली आईनी। जौन की जे ना हमरा उजा बोनस मिलल, ना फंड मिलल, कुछ हमरा ना मिलल। 1 महीना के सैलरी भी हमार उजा रुक गई।
आई सारा जौन पैसा भेजले बानी डेट बाई डेट हम बैंक से निकलवा के दे रखले बानी 8.5 लाख रुपया हम भेज चुकल बानी जौना के कि आज ले कोनो हिसाब मांगला पर नहीं मिल पावत। 8.5 लाख रुपया रुआ पहिलका पत्नी के दिले बानी पहिलका पत्नी के दिले बानी और पहिलका पत्नी के विदेश से 2 बाल बच्चा 2 बाल बच्चा। ओकरा बाद से महिला वार्ड में उ लोग केस करे के चाहुए लोग तक हम देवे के ओकरा के राखे के सब कुछ हम तैयार बानी। तो का तो ये औरत के हटावल जाओ तो सारा कर्जा जौन बा घर के भरलस या 5 साल 6 साल से घर के ताला बंद रह कर्जदार लोग बंद कैले रह तो हम ओकरा के पैसा दे के खोलवनी है खोलवा के गेट ओट जौन भी बा दूसर की औरत जौन बाड़ी पैसा दिलिया तो लागल है। अब खैला बिना मर जा बाल बच्चा भी मर जाई खैला बिना जौन भी न्याय होके सर हमरा के न्याय दिवाई लोगिन जे ऐसा न होके हम राखे के तैयार बानी होके ओकरो के राखे के तैयार हाँ राखे के तैयार बानी। महिला कोर्ट में भी ऑर्डर भुए जहाँ राखो दोनों मेहरारू के रुआ राखे के तैयार बानी हाँ दोनों राखे के हम तैयार बानी माने यहाँ के भी रुआ राखे के तैयार बानी और अपना पहिलका पत्नी के भी राखे के तैयार बानी। एगो बात बताई हमरा के रउरा विदेश में गईनी विदेश में रउरा रुपया कमैनी रउर लव मैरिज शादी हो दूसर को रउर शादी लव मैरिज हटे रउरा शादी करनी 2 बाल बच्चा भइल आखिर का बीच में बात विवाद भइल कि उ रउरा के छोड़ के चल गई। हम विदेश में हम उधर रहनी तो उ मीठा मीठा जैसे बात करके हम ना जानते हैं का उनका केहू के संगे चक्कर चलता है का चलता है उ पैसा लेके जैसे फरार हो गई। हम पैसा दे भेजत गई भाई सारा हमें लगे रिपोर्ट बा डिटेल बा है दे बैंक के सारा है दे डिटेल बा दही भत्ता बैंक के है सुकुलवा बैंक के है और ये जौन कागज बा जितना उनका नाम से भेजल गइल बानी सारा के हमरा लगे प्रूफ बा है दे जितना रुपया रो भेजले बानी प्रूफ बारे वाला हां सारा के दे हमरा लगे पहिलका मेहरारू के लगे सब रुपया भेजले सारा ई रुपया पहिलका मेहरारू के लगे भेजले बानी। ओकरा बाद से का भइल ओकरा बाद से उ लेके पैसा भाग गइली हम बहुत जो होला बानी खोजबीन कइले बानी नइखी भेटाइल तब ई दूसरा शादी कइले बानी और वो तैयार बानी दोनों मेहरारू के राखे के हम तैयार बानी माने एहो मेहरारू के ओहो मेहरारू के 2 रूम बारे वाला 2 रूम बा हमरा लगे रउरा कैमरा कर दी दोनों रूम बा एमे उनके के रखे के चाहतनी उमे उ रहस। अच्छा दोनों रूम में दोनों आदमी के रखे हां यहां के का कोनो झगड़ा झंझट कोनो एथी नहीं है यहां के का नाम बा रउआ हम पूछतनी हम पूछ लेतन रोकी रउआ जौन बा शादी से पहले पता रहे कि यहां के शादी हो गइल बा एगो पहले पता रहे लेकिन उतना ना रहे कि घरे बारी की भाग गई बाद में पता लगल कि भाग गई बारी भाग गइल बाड़ी। तो अभी रउर का विचार बा उ कहो तारी कि हमहू रहे में घर में तो हमहू रहे मुँह रहे हमके खर्चा पानी देन जन करके खियाएम जे का करेम जे माने रउआ उनका के रखे का तैयार बानी हां एगो घर में दोनों आदमी रह जाएम लोग हां रह जाएम कर्जा पैसा केंगा सदल ह कर्जा जोन दियाइल केंगा सदल कर्जा पैसा केंगा सदल हम देनी कर्जा पैसा हम देनी हमार पापा भैया दियो तो हम भरनी हो और पापा भैया देनी हलो यहाँ के भी रोवत तनी यहाँ के भी आँख में आंसू बा तो अभी रोवा लेकिन दोनों आदमी साथे रहे के तैयार बानी रोवा तैयार बानी हम बानी लेकिन उ कहतारी कि हम ना रखे उनका के हटाव रउआ के कहतारी कि भगाव हम घर के कर्जा भर दिले बनी दरवाजा लगा दिल बनी तो हम केंगा आप चल जाई रउआ माने चाहता नहीं कि वो रह समऊ रही हां एगो रूम में उ रही या एगो में हम तो शादी केंगा भइल लव मैरिज रउआ लोग कइले बनी हां लव मैरिज हां देख सकतानी कि यहाँ के रोवा तनी खादी ई घर बाटे श्रवण कुमार पांडे के में 2 कमरा बा कैमरा में से चाहे के दिखाई हई पहिलका कमरा बा हई मेन गेट बाटे जौना से रउरा घर में एंट्री करे और जस्ट मेन गेट के बगल में हई कमरा बा जहाँ पे यहाँ के अपना दूसरका पत्नी के लेके रखतानी ई कमरा बा जहाँ पे दूसरका पत्नी यहाँ के रखतानी। अब यहाँ के कहा नाम बा कि जौन दूसरका रूम बाटे जौन दूसरका कमरा बाटे एक कमरा में हम अपन पहिलका पत्नी के रखे खातिर तैयार बनी लेकिन पहिलका पत्नी के कहा नाम ई बा कि हम रहेम उ ना रही हैं मतलब कि अभी जौन शादी भइल है 2-4 साल पहले ए पत्नी के तू हटाव हम रहेम दोनों शादी जौन बारा लव मैरिज में कैसन माने लव मैरिज भइल करे वाले उनके बीच में जौन बात की छोड़ करे के चलो साथे अब उनका चक्कर होखे लेकिन उ हमरा नहीं खे मालूम हम तो विदेश में बानी तब ही भागल बाड़ी हमरा लगे प्रूफ हम देखेबे कहनिया पासपोर्ट देखौनिया कागज भी देखौनिया जे कौना डेट के ले उ पैसा कहले बाड़ी या हमार कौना डेट के हम उना से फ्लाइट हमार भइल बा हम आइल बानी दिल्ली में तो सब हम देखौनी है लेकिन ओकर कागज में जौन भी हम पैसा भेजले बानी ओकर कोनो न्याय नहीं है अल्बेस्टर बेच ली घर में पेटी बा पेटी में के सामान जो जितना रहे हम विदेश से सोना के गहना भी खरीदले रहनी तोहन भी एगो नहीं है जौन चांदी के एगो बाबे तहन
दूसर की शादी भइल तहाँ से हमरा मिलल है, कहाँ से लोग दियल है, बाकस पलंग दियल है, हेमे बहुत सामान कुली रहे है। अभी जौन दोनों पत्नी लोग रहे लगी तो समस्या ना हुई रहुआ बुझा? हमरा कौन हम तो हमके चाहते हैं संगे मिलजुल के रही सन, कोनो समस्या न तो होखे। जब खाना पानी जब सब कुछ हम देम, जब उनका कोनो चीज़ के कमी ना मिली तो का चीज़ के अनबन होई, हमके ये मन में बा। माने दोनों पत्नी के भरा राखे के हमके दुनू जना तैयार बानी सन जे रहसु, कोनो दिक्कत नहीं के हमके। पहिलका जौन मेहरारू रही है यहाँ के, पहिलका मेहरारू, उनका से रउरा का कहे के चाहता नहीं? बोली, कुछ कहे के चाहता नहीं उनका से? उनका के बुलावे के चाहता नहीं कि वावस हाँ। हमनी के साथे रहस हाँ तो कोनो दिक्कत ना होई रहुआ? ना संगे मिलजुल करे वालो रहे नु। हाँ ई जौन पति पत्नी के जौन कहानी बाटे जानता नहीं रहुआ? तो मैंने आयल बड़ा 10-15 दिन से 4-5 साल नहीं जना रहल, 4-5 साल ताला बंद रहा। ताला बंद रहल। ताला बंद रहा। पहिलकी मेहरारू यहाँ के कहाँ रहत रही? कोनो शादी भई रहे कोनवा शादी भई रहे? तेज ना रहत ताला बंद रहा। एजना रहत रही? हाँ ताला बंद रहा। फिर यहाँ के दूसर का शादी कइले बनी? लेके आयल बड़े तो मालूम होता कि जब मैंने दूसरा का शादी कैले बड़े। अच्छा, कितना दिन से उनके पता चलल कि यहाँ के 2 बियाह कइले बनी? माने पहले के दूसर का शादी हो गइल? ओइला तबे मालूम होइला, पहले मालूम ना रहला। 10 दिन के बाद पता चलल? हाँ 10 दिन पहले। हाँ 10 दिन यहाँ के दूसर का पत्नी शादी कर ले बनी यहाँ के? हाँ लेकिन यहाँ के दूसर का पत्नी के देश से 2 बाल बच्चा? अभी तो एगो लोकता मैंने फिलहाल सामने तो अभी एगो लोकता ना हम एगो नाना के यहाँ बा अपना। अच्छा। अब पहिल की पत्नी के देश से कगो लेकर रहल हसन? 2 लेके बड़े से 2 लेकर बड़े? 2 लेके बड़े। यहाँ के 2 बियाह कइल बनी, लोगन के जानकारी बा? हाँ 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 अभी 10 दिन पहले दूसर का के जानकारी भइल? हाँ ओइला तो मालूम होइला लेके। अच्छा, का झगड़ा लफड़ा कौन चीज के लागल बा? अब हमरा का उतना मालूम भइल। पहिल की पत्नी के माने व्यवहार कैसन रहे? अब हम का कहीं अब रखले रही अभी जानते रहे दोनों पे का दुहेलो जानता लो।